इश्क सचो सच्चा पर खलक नाहक बदनाम क्यों। इश्क सचो सच्चा पर खलक नाहक बदनाम क्यों। इश्क न बेली हराम जो आहे सही सुफ़ा। मोहब्बत जनी मन में तस्यो कयो तंहिंखां फिना फिल वजूद खे रमी से रसिया। चढ़िया जे चाणीअ तां से रमज़ रता तिरकिया तंहिं मथां से वञी कुन किरिया। ज़ना शौक़ शहवत इहा तलब नफ़्सी आ। कर तोभां तंहिं दिलि तंहिंखां छॾे हिर्स हवाए त पवंदई पोइ पिरत जी चई सालख सुध समा। अंदर जी अमन शाह चए तूं जिस्मी जोत जॻाए। लहू लाइक सां लाइ त ॾिसे मुशाहिदो महबूब खे। सिर ॾिने खां सवाइ सुर न ठहंदो आहे। ससीअ सिरनो तॾहिं सुर ठहियो। मूमल सिरनो तॾहिं सुर ठहियो। हीर सिरनो तॾहिं सुर ठहियो। पर सतनि सुरनि खां इमाम हुसैन बि सिरनो तॾहिं सुर ठही वियो। चए थो वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट कई घाए छॾियई के मेव थी मछू मारने किन खां टकर टुकाए छॾियई। वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट कई घाए छॾियई। इश्क आयो तख़्त छॾियाई ही रांझण जो हाल थियो। रांझण बादशाह खे जंहिंमहिल इश्क लॻो त बादशाही विसरी वई। गोदड़ी खणी बीन खणी हीर जे कढ लॻी पियो। इश्क आयो तख़्त छॾियाई ही रांझण जो हाल थियो। छॾे बादशाही बीन सिखियो रंगपुर ॾे रहवाल थियो। न ज़र जो न घर जो न ख़ुदि तंहिंखे ख़्यालु थियो। छॾे इज़त शान शौक़त नागोई निहाल थियो। थी चाक चूचक जॻिया म्यूं तंहिंखां चाराए छॾियई। वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट कई घाए छॾियई के मेव थी मछू मारने किन खां अची टकर टुकाए छॾियई। कीअं वर चाढ़ियूं वर लाइ ससी रोहन मुंहिंजी चे रुलंदी वते। कीअं वर चाढ़ियूं वर लाइ ससी रोहन मुंहिंजी रुलंदी वते। लाहियूं चाढ़ियूं लकल जूं चाह मंझां चढ़ंदी वते। करड़े डूंगर काफ़ते बस हीअ गोॾनि भर गिरंदी वते। तीन कुफर ॾे ध्यानु न कोई बस चे इस्म पुनल पढ़ंदी वते। बेमज़े तंहिंजी जवानी जबलनि अंदरि जलाए छॾियई। वाह इश्क तुंहिंजा कम निराला घोट कई घाए छॾियई के मेव थी बछू मारने किन खां अची टकर टुकाए छॾियई। कीअं चाढ़े तन तंबूर ते वेठो मंगतो मंगणहार हो। कीअं चाढ़े तन तंबूर ते वेठो मंगतो मंगणहार हो। तंहिं सुर वॼाए सदा कई ओॾां बि सुरतियो समानदार हो। कीअं राग रियाव ॾाज विधो देह में दहकार हो। साज़ जे आवाज़ ते पंहिंजो कूपो ई कुहाए छॾियई। वाह इश्क तुंहिंजा कम निराला घो